বাইরে বাইরে हर हर महादेव शिव शंभो देवा देवा बांगबांगर महादेवा। बंधुगण बान्धवीगण आज तो सोमवार जानी आमी ढेलखोवा मंदिरक आहिছোঁ ताके आरो पानी ढालबाक लगि पानी दूध सब दृश्य भाले सुंदर परिवेश बहुत ভাল सब साफ सुथरा আছে বাবার দর্শন করক सब परिवेश बदले दी एकदम परिवेश सुंदर परिवेश सिस्टेम बाय सिस्टेम एत भेजाले ना हर हर महादेव शिव शंभो हासि लागे करा लागे मानुष हले करा पारापक्ष विदेश थकले तो लेबार भाई बंधुगुलो विदेश थकले तो दर्शन कराय ना तुम्हारा बोले विदेश थेके आइसेन विदेश थेके आइसेर पाছত छुआ बोले नहीं बेड़ा बेड़ी करे देखा पां तो आमार गाँवे होक भयाम होक तो देखा पां हाँ कि करे आइसे आसिए टेक्से मदे सदे खाया ना मंदिर ना ठंडी ना किसी मुई एटर जो बांगला मुई मंदिर जाच्छी एटर जो अहंकार कर ना मैं कबार लगे बेसि भागे देखो बेसि कम भागे बेसि भागे माने अरे भाई कय टाका जाबे मंदिर नाम आसले कय टाका जाबे भगवान कोनो दिन टाका पयसा ना आमरा हे देई मनत थाकी होक होक किबाकटाई पयसा दिए किबाकटा करि कम मंदिर सन्दिर हे टू जेड ভালো আগত তো ঢেলখোৱা মন্দির কেমন আছে তোমরা তো জানে না হ্যাঁ ঢেলখোৱা মন্দির আগত কেমন আছে এলাকা কত সুন্দর হয়েছে পরিবর্তন হয়ে গেছে কে ওইটা মানুষের শ্রদ্ধা আছে বিশ্বাস আছে একদম মানে ওইটা আইসো সে ঢেলখোৱা মন্দিরও আইসো প্রত্যেকটা মন্দিরতে যাও কিন্তু মুই কবার যাচ্ছি এই লেবার বন্ধু স্বামীর বন্ধু কতগুলো আছে বিদেশত কেরালা তামিলনাড়ু হায়দ্রাবাদ गुजरात हरियाणा दिल्ली मुम्बाई যত টুক জায়গার কতগুলো আছে না আমার হিন্দু সমাজের সব কিন্তু কতগুলো বলে এই বেস্ট হয়ে গেছে কিন্তু কমসে কম এটি কানুন ঠিক করে রাখালে দেবের দেব মহাদেব হর হর মহাদেব এটা ভাবনা করা লাগে আর আগে যাওয়া লাগে তোমরা বলে বেদেশত থেকে আসিয়ে নিশ্চয়ই এটা কেমন মোর রিকোয়েস্ট প্লিজ কোটি কোটি নমন কর তাহলে আগাবে पहले आगाबे ना हमरो अगर पामो पूरे देश खेल आगाबे आमोटे राखाइए नाइया हर हर महादेव नमन।